ये हो, कामेश अपन दीदी ला भी खोजत रहिस हवय, वो छुप गे रहिस हवय। मड़ियात किसन हंसत हवय कामेश ह, संगवारी हो। देखो कामेश, ए कामेश, देखो संगवारी हो, आज एकदम स्माइल करत हे। आय बेटा, अपन दीदी ल देखत हवय संगवारी हो, वहा दे, वहा दे। कामेश, का करत हस कामेश? अरे कामेश, देखो संगवारी हो, एकर तबीयत खराब हो गे हवय अउ मोरो भी तबीयत खराब हो गे हवय। सर्दी खांसी धर ले संगवारी हो। कामेश ल भी सर्दी खांसी हो गे बेचारा ला। अभी खेलत हवय अपन दीदी के साथ, मस्ती करत हवय। उतना बेला रोत रहिस हवय संगवारी हो एहा। अभी ओला अच्छा लगत होही, त अभी खेलत हवय अपन दीदी साथ। कामेश, ऐ बेटा, का करत हस? ऐ। कुछु नहीं करत। आज ये माला पहना हन संगवारी हो मन, कैसे लगत हवय कमेंट करके जरूर बताओ। एकदम ओकर दीदी कैसे करत हे देखा था, पगली जैसे। हंसाए के चक्कर में कैसे ओला करत हवय, देखो ना। अरे कामेश, कामेश अब्बड़ मड़ियाथे संगवारी हो, एकदम मड़ियाए सीख गे त एकदम भागथे। जेला मत कर कबे वहीच ला करथे संगवारी हो कामेश ह। लइका मन तो अइसनेच होथे, है ना बेटा? है ना बेटा कामेश? अभी एकर दांत नहीं आए संगवारी हो, शायद 1 साल में आत होही, मोला पता नहीं कब आही, लेकिन आही त आप मन ला जरूर बताबो, दिखाबो भी। लइका मन के दांत कैसे आथे, कैसे मतलब रहिथे, है ना बेटा? हाँ कामेश, उठ जा, चल उठ, उठ जा। एकदम तकिया लगा के सोए हे अउ कामेश देखो उठत हवय। अब मड़ियाही अब, वहाद, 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 पीछे भागत देखो, ऐ संगवारी हो। ओला ना, गिर जाथे, पता है, वो दिन वैसने करत रहिस हवय, धरत रहिस हवय, ओला उकालत हवय, देख ना। वहाद ओला धरत हवय, वो खाए के नोहय, तब ओला खाएच के बना लेथे। अउ अब पकड़ही, अब फेन जात हे। कामेश, एती, एती। अरे, मोबाइल ला धरत हवय संगवारी हो, ए ह चार्जिंग के पिन हरे। कामेश, अब कैसे धरबे? जल्दी आ एती। कामेश, अमरे के कोशिश करत हन संगवारी हो। ओह छूट गे त ओमा ओकर नजर चल दिस संगवारी हो, त ओला फेर ए करत। अब चार्जिंग ला देखा, तार ला देखो, अब अमर लेथे, पहिली नहीं अमर पात रहिस हे, अब मड़ियाए बर सीख गे ना, तेकर वजह से ना एहा ए करत। हटा दे ओ बेटा, आज पीछे टांग के देखत रहिस हवय, टांग के देखत हवय संगवारी हो, कहाँ चल दिस करके। कामेश, तोर दीदी हरे, कामेश बेटा, एती आजा, कामेश। ऐ, तोरे नाम हे कामेश? तोरे नाम हे रे? वाह, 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 अपन दीदी ल देख डरिस संगवारी हो। अरे बेटा, गिर जाबे, गिर जाबे, गिर जाबे, गिर जाबे। देखो संगवारी हो, ये पलंग ला शायद एक बार या दो बार गिर तक हो चुके हवय। दनाक ल गिरथे बेचारा। अउ देखो, अपन दीदी पास चल दिस संगवारी हो या, ओकर दीदी ह ओला उठा के नीचे में पाए हवय, खड़े हवय, है ना बेटा? अब कामेश ला बिठा दिस, अब फेर मड़ियात। पलंग अंदर तो अभी नहीं घुसर सके वा, अभी जाने नहीं होत, देख ला था। तुमन का करत हो दोनों भाई बहिनी? है ना, का करत हो? बिचारी ओला संभालत हवय बार बार मड़ियात तेला। फिर ऊपर आ टकलू, फिर ऊपर आ गे, फिर सो गे, सो गे रे कामेश बेटा। शायद फिर ओमा ओकर नजर चल दिस, मोबाइल छुए बर जात हे, फिर ओकर बर जात हवय संगवारी हो एहा। नहीं बेटा, मत कर, नहीं जाना उधर। मैं बोले हों ना, वही फेर ओकर नजर चल दिस करके संगवारी हो। ये वाला वो खेलत हवय। नहीं बेटा, एती आ, कामेश, माऊ, कामेश, एती आ जा बेटा। ए कामेश, पापा आ गे बेटा। ये दीदी अपन मुड़ी लगाई संगवारी हो। कामेश, आजा बेटा। कामेश, कामेश, पापा आ गे ओ दे। ओ दे, बाबू, पापा आ गे। पापा आ गे, कामेश। भारी मस्ती के मूड में हे संगवारी हो। ये दीदी उलन के कामेश चुप्पे च होगे संगवारी हो, आ दे। ए बेटा, लग जाही। कामेश। चल एती आ। पापा आथे। एती आ। पापा आथे। बैठिए दे। हेलो, हेलो कर दे दीदी ला, हेलो। हेलो दीदी। बोल बेटा, हेलो दीदी। हेलो। हेलो दीदी। हेलो। हेलो। का करत हस दीदी कहि दे। हेलो। हेलो दीदी कहि दे बेटा। बार बार वही में जात संगवारी हो, ये ह ध्यान ओकर खींचत हवय। त हमर ब्लॉग में अतना ही संगवारी हो, अउ मिलथन हमर नवा ब्लॉग में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ, हमन परिवार बने बर झन भुलाहू।